अजीज़ तलबा व तालिबात, अस्सलामु अलैकुम। आप जानते हैं कि हालात किस तरह के हैं। ये आलमगीर वबाई बीमारी फैली हुई है, जिसकी वजह से डायरेक्ट क्लास रूम में हम अभी नहीं बैठ सकते हैं। तो आगे आने वाली जो कमियां हैं उनको दूर करने के लिए अब हमारे स्कूल ने फैसला लिया है कि हम ऑनलाइन क्लासेस शुरू करेंगे। तो मैं मास्टर हबीबुल्लाह आपके सामने इस वक्त हूँ। तो मैं उर्दू की किताब जो आपकी है उसी में से गज़ल के बारे में आपके सामने जानकारी पहुँचाना चाहता हूँ। तो आप जानते हैं कि आपकी जो ये किताब है उर्दू किताब, ये दो हिस्सों पर मुश्तमिल है। एक हिस्सा है इसका असनाफ़ नसर का और दूसरा हिस्सा है इसका असनाफ़ सुखन का। तो अगर असनाफ़ सुखन नसर से शुरू करें तो असनाफ़ नसर में पहला जो हमारा मौजू बनता है वो बनता है दास्तान, जो बोर्ड पर भी यहाँ पर हमने लिखा है। और उसके बाद आता है अफसाना, अफसाना के बाद ड्रामा, ड्रामा के बाद नावल, नावल के बाद खाका और खाका के बाद इंशाइया। ये हैं वो मौजूआत जो आपके असनाफ़े नसर में मौजूद हैं। आप अपनी किताब उठाइए और देखिए, वहां आप पाएंगे इन मौजूआत को, जिन मौजूआत का जिक्र मैंने आपके सामने किया। इसी तरह आप अगर अब असनाफ़ी सुखन का हिस्सा देखेंगे तो असनाफ़ी सुखन का जो हिस्सा है उसके बारे में भी मैंने बोर्ड पर लिखा है। असनाफ़ी सुखन में पहले गजल, फिर नज़म, फिर कसीदा, मरसिया, रुबाई, मसनवी और किता, ये मौजूआत हैं आपकी किताब में। आप अपनी किताब उठाइए और देखिए कि ये तमाम मौजूआत आपकी किताब में, जो 10वीं की किताब है, उसमें दर्ज हैं। तो हम शुरुआत करते हैं आपके असनाफ़ी सुखन से। और असनाफ़ी सुखन में जो पहला मौजू है आपका वो है गजल। और गजल जो आपकी पहली गजल जो है आपकी किताब में, उस गजल को शुरू करने से पहले मैं ये मुनासिब समझता हूं कि हम पहले जानकारी हासिल करेंगे कि ये जो असनाफ़ी सुखन गजल है इसकी इब्तिदा कहाँ से हुई और इसमें क्या मौजूआत दर्ज किए जाते हैं और किन किन शोरा ने इसमें तबा आजमाई की है और इस गजल की इब्तिदा कहाँ से हुई, क्यों हुई, कैसे हुई। इसी के बारे में आज हम जानकारी हासिल करेंगे। तो इसके बाद हम जाएंगे उस गजल पर जो गजल आपकी किताब पर पहली गजल होगी, उसी की तशरीह करेंगे। लेकिन इस गजल की तशरीह से पहले तो गजल जो है ना, अगर फारसी नुक्ते नजर से देखेंगे तो गजल से, ये गजल फारसी के नुक्ते नजर से देखेंगे तो इसको माने सुखन बा यार गुफ्तन, यानी महबूब से बातें करना, औरतों से बातें करना, औरतों की बातें करना। अगर इन तीन चीजों की तरफ देखेंगे, महबूब से बातें करना, औरतों से बातें करना, औरतों की बातें करना, तो फिर साफ जाहिर होता है कि गजल में इब्तिदा से ही इश्किया मज़ामीन बयान किए जाते थे। लेकिन चूंकि हर दुनिया के अंदर हर चीज में तब्दीली
रोनुमा होती रहती है, जमाना बदलता है, हालात बदलते हैं, हवा का रुख बदलता है, सियासत बदलती है, तो तब तमाम चीजों में तब्दीली रोनुमा होती रहती है। तो इस गजल के मौजू में भी तब्दीली रोनुमा हुई। अब ये गजल जो है ये इश्किया मज़ामीन तक महदूद नहीं रही, बल्कि ये इस दायरे से बाहर आ गई। अब जितने किसी भी मौजू पर कोई भी शायर तबा आजमाई कर सकता है। अब इसमें पाबंदी नहीं रही कि बस जी इसमें इश्किया मज़ामीन ही होनी चाहिए। अब ये इस कैद से आज़ाद हो गई है गजल। अब गजल में किसी भी मौजू पर गजल सराई कोई शायर कर सकता है। तो इसी तरह अब देखेंगे हम कि गजल की इब्तिदा कहां से हो गई। हम ये वसूख से नहीं कह सकते हैं कि गजल की इब्तिदा कहां से हुई, कब से हुई, क्यों कर हुई, बल्कि कुछ आरा पेश कर सकते हैं। बस इतना ही है कि हम कुछ आरा पेश कर सकते हैं। कहा जाता है कि पुराने जमाने में कशीदा गोई का आम रिवाज था और अक्सर शोरा जो हुआ करते थे वो कशीदा गोई में तबा आजमाई करते थे ताकि उनको उमरा की तरफ से, ये हुक्मरानों की तरफ से तोहफे के तौर पर कुछ पैसे मिले जिस पर उनका गुजारा हो सके। लेकिन कशीदा शुरू करने से पहले वो शायर लोग जो कशीदा गो शायर हुआ करते थे वो चंद अशार लिखते थे मौसम बहार की आमद पर या ममदू के लिए, जिसके लिए वो कशीदा गोई करते थे, तो जिन्हें तशबीब कहा करते थे। क्योंकि कसीदे के कुछ हिस्से होते हैं तो इस हिस्से को तशबीब कहते थे। आम लोगों का ख्याल है कि गजल की इब्तिदा इसी तशबीब से हुई। तो ये तो एक राय है। दूसरी राय ये है कि इस्लाम से कबल अरब में एक उजरी कबीला था, उसके अंदर उजरी शायरी का रिवाज था और कहा करते हैं कि गजल की इब्तिदा इसी उजरी शायरी से हुई, फिर वहां से फारसी में आई और फारसी में उर्दू से आई। ये भी एक राय है। और दूसरी एक, अब उर्दू में गजल गोई कहां से शुरू हुई? उर्दू में गजल गोई का आगाज दक्कन से हुआ। दक्कन में दक्कन के जो हुक्मरान थे वो अहले तशी से ताल्लुक रखते थे। उनमें मरसिया निगारी का रिवाज था, मरसिया गोई का रिवाज था। वहां का जो शाह कुतुब कुली था वो खुद भी शायर था और इस तरह शाह कुतुब कुली और वली दक्कनी ने गजल गोई का आगाज दक्कन से किया। तो वली दक्कनी कई बार दिल्ली आए और उसने अपने कलाम को दिल्ली अपने साथ लाया। उसका कलाम इतना खूबसूरत और मकबूल था कि दिल्ली में उसके कलाम को हाथों हाथ लिया गया। इस तरह गजल जनूबी हिंदुस्तान से निकलकर शुमाली हिंदुस्तान तक पहुंची और फिर शुमाली हिंदुस्तान में बहुत सारे शायर लोग जो थे उन्होंने इस सिनफ सुखन में तबा आजमाई की। उनमें
میر تقی میر تھے جس کو غزل کا شہنشاہ کہتے ہیں یا غزل کا تاجدار بھی کہتے ہیں. اسی طرح غالب تھے جو ہمارے قومی شاعر ہیں، یا میر درد تھا، یا داغ دہلوی تھا، یا مومن خان مومن تھے. یہ سب شمالی ہندوستان کے وہ شعراء ہیں جو دبستانی لکھنؤ کے سرکردہ شاعر تھے. انہوں نے پھر اس غزل میں طبع آزمائی کی اور اس صنف کی آبیاری کی اور اس صنف کو بام عروج تک پہنچایا. یہ رہی غزل کی وہ باتیں کہ اس کو کہاں سے اس کا آغاز ہوا اور کیسے ہوا. اب دیکھنا یہ ہے کہ اس کا نام کیوں غزل پڑا، اس صنف سخن کا نام کیوں غزل پڑا. کہتے ہیں کہ پرانے زمانے میں شکاری لوگ شکار کرتے تھے اور شکار کرنے کے لیے وہ شکاری کتے پالتے تھے، اور جب وہ جنگلوں کی راہ لیتے تھے شکار کرنے کے لیے شکاری لوگ، تو شکاری کتوں کو اپنے ساتھ لیا کرتے تھے. تو کہتے ہیں کہ ایک دن شکاری کتوں نے ایک ہرن کو گھیر لیا. کئی چند کتے تھے، انہوں نے ہرن کو گھیر لیا اور ہرن کو بھاگنے کا کوئی موقع نہیں ملا. تو کتوں نے اپنا گھیرا جو تنگ کر دیا. اب جب ہرن کو یہ پتہ چلا کہ اب بچنے کی کوئی گنجائش نہیں ہے، تو اس نے ایک ایسی چیخ زبان سے نکالی، اور جس چیخ کے اندر تنہائی، درد مندی اور تنہائی درد مندی کی ایک آواز نکلی اس کی زبان سے، کیونکہ اس کو اب بچنے کی کوئی امید باقی نہیں رہ گئی تھی. تو یہاں سے ہی ہرن کو غزال کہتے ہیں. تو یہاں سے ہی اس کا نام غزال سے غزل پڑا. خیر بہرحال یہ بھی ایک رائے ہے. تو اب دیکھتے ہیں ہم کہ اس غزل کے اندر کون سے موضوعات ہوتے ہیں. تو میں نے آپ کو بتایا کہ غزل میں تنہائی، محرومی، درد مندی کی باتیں زیادہ تر ہوا کرتی ہیں، لیکن اب تو یہ غزل اس دائرے سے باہر آ گئی. کسی بھی موضوع پر ہم غزل سرائی کر سکتے ہیں. اب ہماری تاریخ میں اس غزل کا آغاز کب سے ہوا؟ غزل کی تاریخ لگ بھگ 400 سال تک پھیلی ہوئی ہے. غزل کی تاریخ لگ بھگ 400 سال تک پھیلی ہوئی ہے، اور اس 400 سالوں کے درمیان بہت سارے شعراء نے غزل گوئی کے اندر طبع آزمائی کی ہے. تو ہمارے سامنے ان غزل گو شعراء کی ایک لمبی فہرست ہے، جن میں ہمارے مومن خان مومن، ہمارے مرزا غالب، ہمارے ڈاکٹر علامہ اقبال، ہمارے امیر مینائی، امیر قتیل شفائی، باقی وغیرہ، یہ سب لوگ وہ ہیں جنہوں نے ان 400 سالوں کے درمیان غزل میں طبع آزمائی کی. اب غزل کے ساخت کے بارے میں آپ کو کچھ جانکاری بتاتا ہوں. غزل کا جو پہلا شعر ہوتا ہے وہ 2 مصروں کا ہوتا ہے. وہ ہم قافیہ اور ہم ردیف ہوتا ہے. اور غزل میں ایک سے زیادہ، جسے ہم مطلع کہتے ہیں. غزل کا جو پہلا شعر ہوتا ہے اس کے 2 مصرے جو ہوتے ہیں وہ ہم قافیہ اور ہم ردیف ہوتے ہیں، اس لیے اسے مطلع کہتے ہیں. ایک غزل میں ایک سے زیادہ مطلع ہو سکتے ہیں. انہیں مطلع نہیں کہتے ہیں بلکہ انہیں حسن مطلع کہتے ہیں. غزل کا جو سب سے اچھا شعر ہو اس کو بیت الغزل یا شاہ بیت کہتے ہیں، اور غزل کا جو آخری شعر ہوتا ہے
اسے مقطع کہتے ہیں، جس میں شاعر اپنا تخلص اختیار کرتا ہے۔ تخلص وہ مختصر نام ہوتا ہے جو شاعر اپنے اصلی نام کے بجائے استعمال کرتا ہے۔ غزل میں اشعار کی تعداد پہلے مقرر تھی، کہا کرتے تھے کہ ایک غزل میں 5 سے لے کر 19 اشعار ہوا کرتے ہیں، لیکن ہمارے شعراء نے کچھ غزلیں ایسی لکھی ہیں جو بہت لمبی ہیں، لہذا ہم اس بارے میں بھی نہیں کہہ سکتے ہیں کہ ایک غزل میں 5 سے لے کر 19 اشعار ہی ہو سکتے ہیں، بلکہ ہمارے شاعروں نے لمبی غزلیں بھی لکھی ہیں۔ یہ تھی وہ مختصر جانکاری جو میں نے آپ کے سامنے غزل کے بارے میں رکھی ہے۔ باقی آئندہ ہم غزل کے ہی موضوع سے شروع کریں گے، اور آپ کی جو پہلی غزل ہوگی کل میں اس کی تشریح آپ کے سامنے رکھوں گا۔ مجھے امید ہے کہ آپ اس غزل کے بارے میں سوچ بچار کر کے اس پر ایک مختصر سا نوٹ اپنی کاپی پر درج کریں گے۔ کیا پتہ کہ آگے حالات کیسے ہوں گے، کلاس میں آمنے سامنے بیٹھنے کا موقع ملے یا نہ ملے، یہ تو آگے آنے والا وقت ہی بتائے گا۔ باقی وسلام۔